बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। त एक नजर खबर छत्तीसा म। खबर म आगू बढ़बो। बाहिर काम बर पलायन करत दू नाबालिग सहित चार युवक ला धरमजयगढ़ पुलिस पकड़े हे। बताय जात हे, ए सब्बो ग्रामीण कापू थाना क्षेत्र के पखनाकोट अउ लिप्ती गांव के रहइया आय। फिलहाल कहां अउ काखर कहे म ओमन दूसर राज्य काम करे बर जात रहिन, एमा कुछ भी सही ढंग ले ओमन नइ बता पाइन हे। आप मन ला बता दन, धरमजयगढ़ के कापू थाना क्षेत्र म मानव तस्करी जइसे घृणित अपराध के ग्राफ काफी हद तक बाढ़ गए हे। हालांकि पुलिस के ए मामला म पैनी नजर हे। क्षेत्र के गरीब ग्रामीण पइसा के लालच म आके मानव तस्करी करइया दलाल के जाल म फंस के दूसर राज्य चल देथे। बाद म उहां ओमन के विभिन्न तरह ले शोषण होए लगथे। स्थानीय पुलिस अउ शासन खासकर मानव तस्करी ऊपर अंकुश लगाए बर कतको जनहित अभियान चलात हे। लोगन ला जागरूक करे के हर संभव प्रयास करे जात हे, फेर अभी भी गरीब अउ बेरोजगारी के कारण ग्रामीण तस्कर द्वारा देखाए चक्काचौंध सपना म पड़ के भविष्य ला खतरा म डालत हे। फिलहाल धरमजयगढ़ पुलिस पकड़े गए ग्रामीण नाबालिग अउ युवक मन ले गहन जांच पड़ताल करत हे। हम लोग को इवेंट मिला था कापू से कि सूरज बस में, मतलब, काम करने के लिए बाहर जा रहे हैं करके, और हम लोग इन लोग को थाना धरमजयगढ़ के पास सूरज बस को रुकवाए और वहाँ पकड़े। फिर लगभग इवेंट हम लोग को मिला था 12 बजे आसपास बस का। ये लोग तो कौन कहाँ बोल रहे हैं, कौन कहाँ बोल रहे हैं।